रहने का कोशिश करता है। हमारे इस कलामंच में हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई ईसाई का सभी का कॉम्बिनेशन रहता है। एक बार सभी भाइयों के लिए तालियां हो जाना चाहिए, सभी कौम के लिए तालियां हो जाना चाहिए। और इस कार्यक्रम को योगदान देने में आशीर्वचन के रूप में हमारे मुख्यमंत्री महोदय जी का बहुत बड़ा योगदान है। एक बार जोरदार ताली हो जाना चाहिए, एक बार जयकारा भी होना चाहिए। विष्णु भैया जिंदाबाद। आशीष जोहनी एडवोकेट कुनकुरी तरफ से 200 रुपये प्राप्त हुआ है। कयूम भगत जी 200 रुपये, रूपो गिरल्डी जी गिरल्डी से 50 रुपये, फुलसाय गिरल्डी 50 रुपये, चंदन साय गिरल्डी 100 रुपये, राम कुमार जी 100 रुपये। ये गाना और नृत्य को खुश होकर के दिए हैं। बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया। चलो। बहुत सुंदर शांति व्यवस्था में बनाए रखे की मदद करे थे रौरे मन। ऐसे ही सहयोग रौर मन कर मिलते रहे, ये हमारे समिति की ओर से अपेक्षा है। नाचते रहो, गाते रहो, मजा लेते रहो, आनंद कर इस समय में। लो नया कयूम आवाज कर गाना। चलो, झूमर के फरमाइश हुआ थे, देखो झूमर होए चाहे रे। देखो, जब केकरो प्रेमी टूट जाए लने तो का दुख होएला। ले गीत मेरे सुनो रो। ई हरे रानी जिनागी के सुना करी देले, मोहमाया तोड़ी देले। हरे रानी जिनागी